सुणै के? बाहर नै एक बै। बोल। तेरी पेंशन मिल गई होगी। उस सजन के पीसे देणे हैं मन्नै, 8000 रुपये हो रहे हैं। रोज चक्कर काटै है घर नै, दे दे मन्नै पीसे। कोनी बचे इब की बार। इन्वर्टर टिकवा लिया अर किमे थोड़ा बहुत मैं घी ले आया। तेरे छोरे पै ले ले। तेरा छोरा कमाण लाग रह्या रे, मेरे पै खर्चे कोनी पाटैं थारे। छोरे की तनखा लेट हो रही है इब की बार, ना तो वो ही नहीं देवै खर्चा, तन्नै कौन सा दे दिया? तो मन्नै बता तो दी, खर्च हो गए। के बात, दारू पीणे नै कड़ै तै आ ज्या तेरे पै रपिये? आच्छा तै आच्छा खावै सै, आच्छा ओढ़ै पहरै है, बटेऊ बणे हांडै जा तू। म्हारे तै देण देण तेरा जी लिकड़ै। न्यूए खाऊं पीऊंगा और न्यूए ऐश करूंगा, थारे पै चमन्नी मांगूं के? म्हारे तै दे है फेर तू रपिया, हैं? इसा शान दिखा रह्या, खा ले फेर, के ठिठोरा कर रह्या म्हारे पै? जिनके धोरै रहै ना, उन पै मांग। वो छोटला भी लफंडर हांडण लाग रह्या, उसनै काम धंधा लगा। क्यां तै लफंडर है? तन्नै तो सारे लफंडर लागैं, मैं भी लागूं हूँ। मेरे तै कहण की जरूरत नहीं है तो। अच्छा ना कहना बेवड़ा, तेरे तै रपिया मांग लिया तो तेरै जोर पड़ गया। फालतू बोलेगी। बाबू, शर्म राखै ना, इसका नाजायज फायदा ना ठावै ना। काल नै गाम आळां कै तू ए कहंदा हांडैगा अक यो छोरा मेरे स्यामी बोलै है। मेरी माँ कान्ही हाथ ठाण की जरूरत नहीं काल नै। तेरी ए कसर रह रही थी, तू भी स्यामी बोलण लग गया। और तो मन्नै किमे समझे कोन्या थे। चालो माँ की चाल में, बाकी तेरे तै कहूँ भी के, जाम तो इसे नै राख्या है। बाबू, तै इसा पूजा के लायक कोनी। दारू पीवै, गाळां में तू पड़्या रहै, हैं? अपणा आदर करवाणा सीख्या कर। बाळक स्यामी हो ले है ना, तो माँ बाप की भी कमी हो है। तो अपनी काबिलियत तो बणावै, किमे खूबी हो तेरे में, मैं तेरी पूजा करूं। मेरे में खूबी कोनी किमे भी, ओड़ जोड़ कर दिए थाम ए। ओड़ जोड़ कर दिए, मैं मानूं हूँ, जिम्मेवारी थारी। फिर ये मान ले 60 साल की उम्र होगी थारी, बुढ़ापा आ गया, तो मेरी माँ कै मारोगे? कौन बेटा देख लेगा? उल्टी बोलै है। के उल्टी बोली? गोली मार दी तेरै? बूझ ले इसनै, के उल्टी बोली? इस पै रपिये ना मांगो, खर्चा ना मांगो घर का, जब उछळदा हांडै है। बता, ये पीसे तू बाहर उड़ा के बैंड बैंड चल है, घर नै दो पीसे खर्च लिया कर, के दिक्कत है? ठेका लेके बाळक पाळने हैं इसनै, थारी कोई जरूरत कोन्या। तेरे रपियां नै है ना बाबू, तेरे धोरै राख, पीसे मैं आप कमा लूंगा, फिर मेरी माँ पै दोबारा नहीं ठा देगा। एक कड़वी सच्चाई बताऊं, म्हारी ओड़ का तू मर रह्या है। अर माँ, इस पै पीसे मांगण की कोई जरूरत कोनी है। मन्नै क्यां नै मांगणे हैं? माँ, जो जरूरत हो ना, मन्नै बता दिया कर, बस। दिमाग खराब करे। अरे कोनी आवाज या, ले, घर नै चल लांगे। घर नै कोनी चालदे भाई। क्यां तै? तेरा बाबू पहले दिमाग खराब राखै है, और कर देगा। इब किमे कोनी कहवै। क्यां तै भाई? वो खुद कै राजी है और आप ही आपणे, चाहे तू सारी रात बैठा रहिए। या के बात कहै तू? वो आपणे राजी अर थम आपणे, के बात, किते जा रह्या के वो? अरे खुद तो किते कोनी जा रह्या, बाकी म्हारी ओड़ का परमानेंट जा लिया, घर नै रहवै है, लेकिन किमे मतलब कोनी उसनै, अलग अलग हो गए भाई हम। अच्छा रै, सही हो गया यो भी, नहीं तो बीच में राड़ वो ही बण्या करदा। आप ही सारे सही ए काम करया करां, साइड दे बैठ। देख लिए मेरा भाई, कदे किमे कह दे वो। अरे तू न्यू बता, आधा लेके चालूं के पूरी ए बोतल? अरे तेरा जी करवा ले, चल। बैठ जा तो। चल। ये बात सै भाई, बेल बेल सही बो राखी तुमने तो। अबे पे जाए मेरी है सामने। राम राम। आ जा, तू भोग से तो राम राम करते हैं। फराटा आ गया। अरे डिम्पल। राम राम ताई। राम राम बेटा, ठीक सै के? हाँ ठीक सूं, तू बता। मैं तो ठीक सूं भाई, के बात, घणे दिन में गेड़ा मारया, किमे घर भूल गया था रे यो? ना, इसी बात ना है, टेम सा ए ना लाग रह्या था। थम बड़न दो किसे नै, घर भूल गया था। आ जा रे। अलूदा, बड़ा नाम नाटा हाँ इसनै। कौन सा है रे? मैं था ताई, केपी। अच्छा, और सुणा। मैं तो ठीक था ताई, थम बताओ अपणी। बस भाई, हो रहा है गुजारा, कर रहे हैं टाइम पास अपणा। के बात ताई, किमे माड़ी माड़ी बोली, तबीयत खराब सै के? अरे भाई, तबीयत तो खराब कोन्या, पर ये बूढ़ल नै कर राखी है, म्हारी जिंदगी खराब कर दी इस आदमी नै, कती नहीं जीण देंदा ये ढूंढ में। या तो ताई घर घर की कहाणी है, क्यूँ घणी भड़क लिया करो, आदत आळा की आदत कोन जाया करै। बाकी मैं तो मेरी माँ नै भेज्या था गीता की कहण। अरे बेटा, मेरे तो दिमाग तै उतर गई, सात ए दिन रह गए आज तेरे भाई के ब्याह के। हाँ ताई। फिर तू क्यों आया, छोरी छारी नहीं आ रही? ए ताई, मेरी माँ न्यू बोली, हाँ। तेरी ताई है ना थोड़ी मरोड़ आळी सै, अर घर का आदमी नहीं जागा ना तो वा रूस जाएगी। मैं तो ज्यां तै आया सूं। ना बेटा, इसी कोई बात कोनी ना। अर मैं न्यू कहूँ थी, वो तेरे कोई साली सूली कोन्या के? सै ताई साली तो, के हो गया? फिर पवन का रिश्ता करवा दे, म्हारे भी बहू आ जाएगी। ए ताई, करवा तो द्यूं रे, लेकिन वा नू कहा करै ना, वा घर खोलै कोनी, बंद कर देगी। दिल्ली नौकरी करै है कंप्यूटर आली। ना रे बेटा, इसी तो ना ल्याइए, तेरी माँ ने कह दिए, कोई बढ़िया सा बालक देखे। मेरी माँ का होग्या दिमाग खराब, कोई भी घर ना आवै सै, ले पवन का रिश्ता करा दे, पवन का रिश्ता करा दे, आगे पीछे बस यो ही काम दिखै है। देखिए रे बेटा, बता, मन्ने बहू नहीं चाहिए? दाढ़ी आला हो रहा भाई, दिक्कत तो सही। कोई बात नहीं, आ जाएगी मेरी माँ कितना। ठीक सै भाई। आ जाएंगी बेटा, कह दिए, और बुरा कोना मानती मैं। अच्छा। तेरी टेंशन दूर कर दूं माँ। माए, अच्छा। ए माँ, आशीर्वाद ले बाबू। क्यां का आशीर्वाद है? तन्ने के करया है? मन्ने ब्याह करया बाबू, और के करया है? अरे मैं तो मेरी इज्जत ने दाबी पड़्या हूँ, बाहर नी बेरा पाटा घर में के चाल रहा है। अर तू के बेरा किसने पकड़ लिया आड़े? बाबू, क्यों भाई तै किमे कहण लाग रहा है? अपनी खोल बांध होई थी ने, तू तेरे रहूगा, हम म्हारे। फैसला चाहे अपना कोई किम्मे ल्यो, तन्ने बीच में दखल अंदाजी करण की कोई जरूरत नहीं है। भाई, तू चाल भीतर। अर नू बता, मेरी माँ एकली दुखी होई रह है, तो इसका आण तै इसका सहारा लाग जाएगा, तो गलत के है? या तो आग लाग रही है इसकै, अक इसने सुख क्यूकर हो जाएगा? मन्ने के देख कर राजी सै भाई यो घर में, सांझ पहले मार दे मन्ने तो यो, जै इसकी चालदी हो तो। डट जा तू, घणी बड्डी ना बणे, अपनी जीभ नै टेटुए में राख। अर भाई, मैं भी तो घर नै हूँ, कम तै कम मेरे तै पूछ लेंदा, मैं के नाटूं था? तू नाटे है बाबू, अच्छा भला रिश्ता आया था ने, तन्ने के कही? भाई मेरे बालक तो बेवड़े हैं, कद सीक पी के नाली में लोट लिए हम, गंदे हैं, के कर दिया हमने? अरे मेरी बात तो थमने कदे मानी ए कोनी, जो आज मानोगे। हाँ, तेरे तै दारू की बोतल ल्या ल्या के देता, फिर तो हम ठीक है, अर इब होगे गलत है। थारे पीसां की पीऊँ हूँ। पीवै है, और कमावै तू ही बुढ़ापे में। मेरे पीसां की पीऊँ हूँ, मेरी पिलसण आवै है। इस पिलसण की तो या तै हो रही है, जो तू हमने तंग कर रहा है ना। इस घर में तू एकला न्यारा रहवै के? ये पीसे दुखी कर रहे सैं। वो धनपत देख, दिहाड़ी मजदूरी करदा हांडै है, उसने बेरा पाट रहा है। अरे थम क्यों बावली बूच हो रहे हो इसके पीछे? यो तो आदत तै लाचार सै, या बहू के सोचेगी? आड़ै आके जुलूस काढ दिया इसने। आजा बेटी भीतर नै, इसका तो दिमाग चाल रहा है, पागल हो रहा है यो, कदे कदे घूंट मार ले है ना, मोटा दिमाग का। यो ही घर है आपका? फोन में तो कुछ अलग ही लाग्या था। अरे घर तो घणा बढ़िया था, फिर वो बेच दिया, फिर और कमावांगे, इसतै बढ़िया घर ले लें, क्यों टेंशन ले रही है? वो तो ठीक सै, पर यो बाबू का बर्ताव? अरे बाबू तो घुट्टी सुट्टी मार ले है, ज्यांतै इसा दिमाग हो रहा है। और कौन ऐसा बाप सै जो बेटा लव मैरिज करके आवै और वो शाबाशी देगा? मन्ने बाबू आगे बताई कोनी थी। वा बात तो ठीक है आपकी कि बताई कोन्या, बाकी आप दोनों का यो बर्ताव मन्ने अच्छा कोनी लाग्या कि आप बाबू के आगे उल्टे बोले। तेरा दिमाग तो नहीं डिग गया? आपां कट्ठे नौकरी करां हां, इतने दिन आपां माले रहे हां, तू मन्ने कोनी समझ पाई? अरे अपने जीवन की शुरुआत सै, तू कड़ै चली गई, मैं कड़ै लेणा चाहूँ हूँ। सुन मेरी, मन्ने तो बालकां के नाम तै ही सोच लिए। आज खुशी बांटण का दिन है, तू गमां नै अपणाण लाग रही है। आड़ै रहेगी, घर के परिवार तै घुलै मिलेगी तो तन्ने बेरा लाग जाएगा इस घर में के चाल रहा है के नहीं। ठीक सै? ठीक सै। हाँ सुन, बस मेरा साथ दी जाइए, कदे मन्ने धोखा ना दिए। ठीक सै। यार, यो के सांग है तेरा? वो तो इसने मचकाई हांडी जागी, अर मेरे आंदे मेरे तै पकड़ा देगी, खुद बराबर में इसी बैठ जाएगी। हाँ, तो तनखा क्या नाम की ले है? ड्राइवर तो है। ड्राइवर हूँ? अरे मजाक करूँ, तू भी बात बात पर सीरियस हो जा है। ये कौन से मजाक हैं? नू कह्या करें दीवारां के भी कान हों, जे गाड़ी के भी कान पागे तो मेरी तो बेइज्जती हो जाएगी ना। पागल है के तू? किसे आगे तन्ने मैं ये बात कह सकूँ के? मन्ने बेरा है, तेरी इज्जत मेरी इज्जत है, मैं तेरी इंसल्ट करके कित जाऊंगी? बड़ी बड़ी बात करे है। सुन, एक बात का तन्ने बेरा है? हाँ, के बात? बड़ले भाई ने ब्याह कर लिया, लव मैरिज। लव मैरिज कर ली? हाँ। हे भगवान, तो फिर इब अपने ब्याह की बात कर ल्यो। पहला जिब मैं ब्याह का जिक्रा करया करती, तो थम एक बात कहा करते, "ये बड्डा कवारा बैठा है, पहला बड्डा का करांगे।" इब उसने तो आपे कर लिया, इब तो घर ना बात कर सको हो। अरे तो तेरे तै नाट्या कौन है? तू धक्का ही बिरचे क्यों है? मेरे बस मेरे लिए माँ वाली दिक्कत थी, वा कह दिया करदी, अक वो तो बडला ही बैठा है, तू घर ने जाओगी ना शाम ने, उस तै पहली ब्याह की खबर जा लेगी। तेरा तो बेरा कोनी, तू कद में घर ने जागा, कद में का बात करेगा, उस तै पहले मेरे पापा तै मिल ले। यार, इब उसते ही मिलना पड़ेगा, तेरा बाप तो दिखण का ही खतरनाक सै। अरे वो दिखण के खतरनाक है बस, दिल के बहुत अच्छे हैं। और उन्हें बेरा है कि हाँ, मैं थारे ते बात करूँ, थारे गेल ब्याह करना चाहूँ हूँ। सच्ची? मुच्ची। फिर तो शायद ज्यादा परेशानी कोनी होगी उनके स्यामी जाण में। बस वो ना, ये हल्की फुल्की बातें करेंगे, मुझे तो बेरा ही है, और राजी भी है मेरे बाबू तो। फिर तो सीधे आए जाओ ना थम रिश्ता लेके ना। और किमें? फिर तो बड्डा ने लव मैरिज कर ली और थम भी घाल के न माला और चालो घर ने। चल। देख, के तावड़ा बोल्या है, नू कोन जाणा, धूम धड़ाके ते ब्याह करना है, क्योंकि मेरे बाबू का मैं इकलौती जौ हूँ। ठीक, इकलौती होना भी परेशानी वाली बात, आज बेरा पाट्या। चल ना। चल। दिव्या ए। हाँ माँ, बस पूजा कर लूँ, फिर 5 मिनट पीछे चाय बना दूंगी। ना ना बेटी, किमे कोनी कहूँ थी मैं तो, तू पूजा करया, मैं तो न्यू पूछण आई थी, चाय बना दूँ के? कैसी बात करो हो माँ, मेरे होते हुए भी आप चाय बनाओगे? पहले मैं मंदिर में हो आऊँ, फिर आके मैं बना दूंगी। बेटा, मन्ने तो सोची भी ना थी अक मेरे घर में इसी बढ़िया बहू आ जाएगी, पूजा पाठ करण आली। भगवान ने मेरी तो चोखी सुन ली, जिंदगी सुधर गई मेरी तो। इब हो जाएगा मेरा टाइम पास। टाइम पास क्यों हो जाओगा माँ, तू बस बढ़िया मौज कर, काम वाम मैं आप कर लूँगी। तू एक आवाज़ लगाइए, तने बिस्तर पे बैठी न चा पानी पकड़ाऊंगी। ना बेटी, और होंगी इसी सासू, मैं कोन्या, मैं बहू पे काम कोनी करवाऊँ एकली पे। तू एक काम कर, तेरी नौकरी संभाल, पैसा भी जरूरी है, तने न्यू बेरा है, आगे सी बालक भी होंगे, खर्चे चलाने बहुत मुश्किल हो जाएंगे, काम तो घर का आपे कर लूंगी मैं। माँ, थारी सोच इतनी बढ़िया जो थमने मेरे बारे में सोचा, पर थारा बेटा नाटै है नौकरी करण तै, और उन तै ऊपर होकर मैं क्यूकर चली जाऊँ? जो वे कहूँगे वो ही मानूंगी मैं। ठीक सै बेटी, थारी खुशी में मेरी खुशी सै, जा मार आ धोक। ठीक सै माँ। अच्छा, तेरे बाप ने स्कॉर्पियो पसंद है, तने वरना है? तो आगे की तो रहूं, तू चल आगे। तो फिर के बात होगी, आपका ही घर है तो यो। ना, इब कोनी। अच्छा, यो सै वो लड़का? हाँ बाबू। पसंद तो बढ़िया है तेरी। के करा करे बेटा? अंकल जी, इब तो किमे कोनी करता, बाकी शादी के बाद मैं नौकरी लाग जाऊंगा। नौकरी करेगा? वो भी म्हारा होने वाला जमाई? ना बेटा, तू तो राज करण खातर बण्या है, राज करेगा। वो सब तो जी नसीबां का है, बाकी आप के कहण लाग रहे हो, मेरे समझ में कोनी आया। मतलब तो मैं समझा दूंगा तने, मेरे आगे पाछे सै कोन्या कुछ भी, एकली बेटी सै मेरी, जो मेरा सै वो मेरी बेटी का है, अर जो किमे मेरी बेटी का है वो सब किमे तेरा है। या तो है ही जी। पर बेटा, एक बात और सुन ले ध्यान तै, मेरी जिम्मेवारी अर मेरी बेटी की जिम्मेवारी तन्ने ही संभालनी पड़ेगी। हाँ हाँ, किसी बात करो हो, यो तो मेरा फर्ज बना है। घर जमाई रहना पड़ेगा तन्ने। राज जब करेगा, जब इस राजमहल में रहेगा। जी, एक बार माँ तै बात करनी पड़ेगी। कोई बात कोनी, माँ तै बूझ, चाचे ताऊआं तै बूझ, जो मेरा फैसला है, यो अडिग है बेटा। ठीक है अंकल जी, मैं बता दूंगा आपने फोन पे। जा लाडो, किमे चाय पानी बना ले। ठीक है। फूफा। अक्षय, आ जा बेटा, बैठ। लेगा? किसी बात करो फूफा, मैं के लिया करूँ? न्यू है भाई, काल नै थम घर नै जाके न्यू कह द्यो, फूफा नै दारू कोनी पूछी। यो दारू ही तो नाश है। सही कहती बुआ, इसके पीछे पड़ रहा है तू तो। दारू तो मैं फौज तै ही पीऊँ हूँ, बेवड़ा तेरी बुआ ने बनाया हूँ। लो जी, रोटी खा लो। बाबू, थारी भी घाल ल्याऊँ के? इब नहीं। हेलो, उरै आइए। हाँ जी, के कहो थे? उरे बैठ। कित गई थी? रोटी पकड़ा के आई हूँ। किसने, अक्षय ने? हाँ। मन्ने तेरे ते नू कही थी, अक रोटी अपणे कानी खा लेगा यो। उड़े क्यातर दे के आई? अपणे कानी? के मतलब? मतलब तो ले मैं समझाऊं तने। बाबू एक ओड़ ने है न्यारा, अर माँ अर हम एक ओड़ ने हाँ न्यारे, लेकिन घर एक के है। अर शुरुआत में तो मन्ने तेरे ते ज्यादा कोनी बताई, तेरे टेंशन होवेगी। आज कान खोल के सुन ले, बाबू के कमरा में जागी, बापू ते कोई चीज देगी या कोई रिश्तेदार आ रहा हो, तो मेरे ते बतावेगी, अक मैं यो काम कर लूँ कि नहीं। जब्बे तो मैं नू सोचूं, बाबू अपणा के बीच रह के भी पराया है। कई बार थारे ते पूछणा तो चाहूँ थी, पर मेरी हिम्मत ही कोनी पड़ी। तेरी तो हिम्मत कोनी पड़ी थी, फिर मन्ने बता दी ना, क्योंकि पति पत्नी के बीच में सच्चाई हो ना, जिब्बे जीवन चाले है। आगे तो ध्यान राखिए, मन्ने बार बार कहने की जरूरत नहीं पड़े। ठीक सै जी, ध्यान रखूंगी। मैं तेरे सुख खातर करूँ हूँ। मन्ने बता, माँ बाबू की लड़ाई माच री है, इनकी कोनी बणती, तो घर की एक समस्या खत्म करी थी ताकि ये न्यारे न्यारे रह जा। अर मैं नहीं चाहता अपने बीच में भी कोई मनमुटाव हो, अपने प्रेम तै अपना जीवन व्यतीत करना है। वो तो बात थारी ठीक सै, पर माँ बाबू न्यारे न्यारे करने यो कोई समस्या का हल कोन्या। इलाज तो कोनी, इज्जत दबी दबाई सै। किमे बाबू ने सोच राखी है, किमे लाले मन्ने सोच राखी है। ठीक सै, थमने जो सोच राखी है, ठीक के सोच राखी होगी। मेरी बात सुन, सील सभा की नारी हो तो सुत्या भाग जाग ज्या। तेरा जो ठंडापन है ना, यो काम में मेरे बरकत ल्यावै है। अर तू बस नुए सीळी रहा कर, कदे भी मेरे स्यामी ना बोलिए। ठीक सै जी, मन्ने क्यों बोलना है? जड़े थम चालोगे, उड़े थारे पाछे पाछे चालूंगी, आंख मीच के। आंख मीच के ना चलिए, ठोकर लाग जाएगी। हैं? ठीक सै, रोटी घाल ल्याऊं। हाँ, ठीक सै, तो घाल ल्या। बेवड़ा बुआ ने ना बनाया, खुद बनाया फूफा तू। मकान तन्ने बेच दिया, सब किमे था थारे, नाश करके धर दिया। मन्ने नाश करया? इस दारू ने। इसने नहीं, नाश करया तेरी बुआ ने अर उन दोनों छोरयां ने। सब ने मैं संकी लागू हूँ, फिर हूँ कोनी। मानू मैं दारू पीऊँ हूँ, फिर मेरे में कोई कमी कोनी। कमी या है, कोई मन्ने समझदा कोनी। अरे मैं भी तो बाप सूं, मेरे भी अरमान सै। सब दिन एकला पड़्या रहूँ हूँ, सहारा कौन? या सवेरे लेके बैठू हूँ, सांझ हो गया है। हम भी खुश रहा करदे। तो फूफा, इसका आग लगा दे, बुआ गेल्या ढंग तै रहा कर, फिर देख सब किमे सही हो जाएगा। बुआ गेल्या ढंग तै रहा कर, हंसी खुशी रहा करदे। मेरी बात सुनो। हाँ। सोना इब न्यारा महंगा हो रहा है, कनाक तै हम ले आवांगे, सस्ता हो जाएगा। रुपया की तन्ने चिंता कोनी करनी, मैं कमाऊँ हूँ ना, एक की जगह दो जोड़ी लिए चाहिए। कमाओ तो सो, फिर भी पीसे काम आ जाएंगे, क्यों खराब करो हो, एक ए जोड़ी ले आऊंगी। तू पागल हो रही है के? हनुमान फौजी की बहू है, सोना चाहे दुगना हो जाओ, दो जोड़ी दवा के लाऊंगा तन्ने आज। श्याणा, इतनी भी ना सिर पे बैठा कर राखो मन्ने, कदे मैं थमने दुखी कर दूं। मैं दुखी हो लूंगा, फिर रखूंगा तन्ने पलकां पै। श्याणा, मन्ने तो किते गहरे गंगा में डुबो राखे हैं, जो आप जिसा पति मिल्या। मैं तो भगवान आगे हाथ जोड़ू हूँ, अगले जन्म में भी आप जिसा ही मिलना चाहिए यार। मैं सात जन्म भी तेरा पैंडा कोनी छोड़ूं, हो ले आगे नहीं बे। अच्छा, फिर गाड़ी का के करोगे? बुलेट ले चलो। अरे, मौसम खराब हो रहा है, के बेरा कुइयां बारिश आ जा। श्याणा, ये नजारे कद कद मिले, हल्की हल्की बूंद आवेंगी और आपां बुलेट पर चलांगे, अच्छा कोनी लागेगा? ये सारे नजारे धरे धराए रह जाएंगे, दो बूंद लागदी सणक बगाओगी। ओ, रहण दे। हो ले आगे ने। अच्छा, आगे ने तो हो लूं, इसे में चालोगे? कपड़े तो बदल लो। अरे, तेरे ते नू कही थी सांझ ने घर ने आ जाइए, क्या डट्या उड़े? बाबू, आनंद का जन्मदिन था, रोटी पानी खा के उड़े लेट गए, नींद आ गई, फिर उन्होंने सवेरे चले जाइयो। मेरे नियम का तन्ने बेरा है, कित्ते भी जागा शाम ने मेरे घर ने होना चाहिए। हो ले भीतर ने। ठीक। जा बेटा, कर ले। श्याणा, न्यू ना बोल्या कर बालक ने, बराबर का हो रहा है। आप मेरे ते इतने प्यार ते बोलो और इसती कोनी बोलते। बालक डाट के राखणे पड़े हैं। आज जमाना बहुत खराब है। ताऊ, मन्ने थारे तै या उम्मीद कोनी थी। अरे हमने के करया है? करया भी कोनी। फराटे ने बाइक बेच दी मेरे तै, अर रपिये भी ले लिए, अर कागजां का नाम लियो ना, एक महीना हो गया आनाकानी कर रहा है। के कहण लाग रहा स्याणा यो? फराटा तो न्यू कह अपनी बाइक चोरी होगी। ए ताई, मेरा दिमाग खराब कोनी हो रहा जो मैं थारे घर आया हूँ। थारी बाइक चोरी कोनी हो रही, उसने मेरे ती बेच दी। अरे हरिकानी आले नोट दे राखे हैं, इब नाम कराण तै नाटै है। फराटा रे छोरा। आ जाएगा फिर, इतने छोह में क्यां तै हो रही? क्यों झूठ भी बोलण लग गया, झूठ भी बोलण लग गया। इसकी बात तो सुन ले पहले, वो लगे मारण ने। के हो गया बाबू? के बोल्या तू? बाइक चोरी हो रहा है? तो? इसती बेच रखा तने। अरे, तन्ने ठा राखी इसका मतलब म्हारी बाइक। बेरा है, कितना परेशान होया उसके बिना। मेरी फेवरेट बाइक थी वा। अरे थोड़ी बहुत तो शर्म कर ले यार, इतना तावला तो किरलिया भी रंग कोनी बदले, जितना तावला तन्ने बदल्या है। राजवीर, के बात होगी? बात का तो मैं बताऊंगा भाई, पुलिस बुलाई, जब बेटा घर तै नहीं ठा ले जाता हमने, तो देख। अरे डट जा एक बार, पुलिस। बाइक ठा के ले जा रहा अपनी यो। यो झूठ बोल रहा है, इसने बेच रखा इसने। क्यां तै झूठ बोला है? यो सच्चा है, इन्हें तो चोरी करने की आदत हो रही है। ए माँ, अगला घर ने पां ठा के आया है, तो इसका दिमाग कोनी डिग रहा। तो यो झूठ बोला है। भाई, यो बाइक ठा के ले जा रहा है, अर इब आके ना, और घरक्यां तै न्यू कह के वा बाइक नाम करा दो मेरे। वो तो शुक्र सै मैं घर ने था, जब पीछे तो माँ अर बाबू ने ले जाके करवा लेंदा तो नाम। थम तो भाई पक्के बेशरम हो। पक्के बेशरम थाम सो। ओए! तेरे भाई ने कुआ पर मोटर थ्याई थी, बेरा कोनी? डट जा रे। इसका क्यों मार लग रहा है फिर तू? झूठा सै यो। हाँ हूँ मैं झूठा, तेरे सर की कसम भाई। रुक जा फराटा। राजवीर, इब ती तो मैं तन्ने सच्चा मानू था, लेकिन तू झूठा है। मेरा भाई ने है ना, मेरे सर पर हाथ धरया है, और मेरा भाई झूठ कोनी बोल रहा है। तै पीसे ले लिए ची, लेकिन चल्या जा आड़े तै। दिखा ना मने, ना कर दूंगा लाल माथे। अरे, तू भी इसका विश्वास करे है? क्यों नहीं करूं विश्वास? मेरा मां जाया कोनी हो। अरे, यो सरासर झूठ बोल रहा है। हाँ बाबू। इसकी हरकत का बेरा कोनी तने। वो भी ठीक कह था, तू भी ठीक कह था। मैं झूठ बोलूं हूँ, अर ना किसे ने मेरी हरकत का बेरा। मैं तो धाप के गंदा हूँ। पर मेरी बात सुन ले माँ, मेरा किते बाहर एडमिशन करवाण दे तो करवा दो, ना तो मैं नू लिकड़ के जाऊंगा। मन्ने चाहे खुद ने लेणा पड़ियो, पर इस ढूंढ में कोनी रहूं। लिकड़ जा, मर जा किते। क्यां तै लिकड़ मर जाऊंगा। फराटा। रुक जा रे। ओए। क्यों लिकड़ जा? घर कोनी इसका? हैं? अरे तन्ने बेवकूफ बना रहा खड़े खड़े हो। ठीक सै तो मेरे बालक जांगे ना, उड़ै मैं जांगी। मन्ने भी तेरे गेल एक मिनट नहीं रहना, मन्ने तलाक चाहिए। या के बात बोल रहा तू? सही बोलूं हूँ, जब मेरे बालकां ने देख कर राजी नहीं, तो मेरा के करेगा आड़ै रह के? बालक तेरे एकली के हैं, मेरे किम्मे कोनी। बाबू, मेरी माँ ठीक कह है, तै नाजायज करे है। दूसरे के पीछे इसने पटापट मारे छोरे के, पहले बात को बूझी ने, क्यों अधर तै पड़ रहे हैं ये, जाम रखे मन्ने पेट पाड़ के। बात सुन, कित्ते जाण की जरूरत कोनी थमने, तन्ने मेरे तै न्यारा रहना है ना? न्यारा कोनी, तलाक चाहिए, तलाक। ठीक सै, मेरे तै गलती होई है अर मैं माफी मांगू हूँ। इब तन्ने गुस्सा आ रहा है, पाछे बात करूँगा तेरे तै, भीतर जा। बस तो बाबू, थाम भी उल्टी बात करो हो। उल्टी क्यां तै करे है, सही करे है यो। भीतर कोन जाऊं मैं, मैं मेरे बालकां ने लेकर जाऊंगी आड़े तै, चाहे मन्ने किते रोड पर झोपड़ी घाल के पालने आइयो मेरे बालक। तेरा फेर बीपी तेज हो जाएगा, डॉक्टर के ले जानी पड़ेगी। यो करण लग रहा बीपी तेज है, असल तो सही कह है, आधा दिमाग हो इनका। चल। हो गया होगा गुस्सा ठंडा? गुस्सा ठंडा ना हो मेरा, के सोचे तू, मान जाएगी या? तू तो उसे बात की जिद्दी पकड़ी बैठी है। जिद्दी पकड़ूंगी, अरे एक मिनट कोनी रहूं आड़े, जांगी मेरे बालकां ने लेकर ने। के बात बोलण लग रही स्याणी, इस तरह का काम अपणा कुणबा में कोनी होया किते। अर तू इस उम्र में आके या बात कह है। तेरा कुणबा में कोनी होया तो मैं करण लाग रही रे। समझण की कोशिश कर, बालक मन्ने के भुंडे लागे हैं? भुंडे लागे हैं? जब ये लोगां के भुकाए तो तन्ने पटापट मारे छोरा के, वो न्यू कहण लग रहा चोरी होगी, तू न्यू कह तन्ने बेच दी। क्या बात है? मेरे बालक किसे हैं? चल ठीक सै फिर, हाथ जोड़ के एक विनती है, तू न्यारी रह ले, पर इस्से घर में, ताकि लोग मेरे स्वाद नहीं ले बाहर नै, अर मैं तन्नै अर तेरे बालकां नै कद्दे किमे नहीं कहूँगा। तू कोनी बोलै मेरे बालकां नै, तू फौजी मेंटल है, तू बोले बिना रहे कोनी मेरे बालकां नै, टिकली करेगा, आदत आला लाचार सै। तेरे सिर पै हाथ धरूँ हूँ, आज के बाद तन्नै अर तेरे बालकां नै किमे नहीं कहूँगा, बस घर तै ना जा। ठीक सै तै, तू न्यूए राजी है तो आज के बाद ना तो मेरे बालकां कानी देखेगा अर ना मन्नै किमे कहेगा, अर खर्चा देगा बालकां नै। उस दिन के बाद आज तईं मन्नै बाहर नै बेरा नहीं पाटण दिया, मेरे घर नै के चाल रहा है। पड़्या रहूँ एकला। तो फूफा, इब भी सुधार हो सकै है? ना बेटा, तू के सोचै है? मन्नै कोशिश करके कोनी देखी, सारे बाजे बजा लिए। तू रोटी खा ले। माँ। हाँ। कित जा तू? मैं पाणी ल्याऊँ थी नलका। हो रहा पाणी। अपणे सुख के दिन उल्टे आगे माँ। अच्छा रे बेटा, के बात है इसी, मन्नै भी बता दे। माँ, मैं जिस छोरी तै प्यार करया करदा ना, हाँ। आज उसके बाबू नै ब्याह की हाँ भर ली। हाँ। हाँ। बहुत अच्छी बात है बेटा, या तो चोखा भगवान नै सुण तो ली मेरी। अरे माँ, वो बहुत अमीर हैं, अपणे तो दिन सोड़े हो गए न्यू ला ले। इस गरीबी में बहुत दुखी हो लिए, पर इब नहीं। या तो है ही बेटा। हाँ। पर मन्नै न्यू बता दे, छोरी किसीक सै? माँ, कसूती सुथरी है और इतनी सुशील, इतनी सुशील, तू देखेगी ना, तू न्यू कहेगी, "वाह भाई वाह, तेरी पसंद।" चल, तन्नै मिलवा के लाऊं। मिलण कोनी जाऊँ भाई मैं, इब तो बहू नै लेके आइए पवन की ढाल। माँ, या तो दिक्कत है। क्या तै रे? थमनै उड़ै चालणा पड़ेगा। माँ, उसका भाई कोनी, तो अच्छा। मजबूरी में मन्नै घर जमाई बन के रहणा पड़ेगा। तेरे दिमाग में फर्क सै, मैं को भेजूं ना तन्नै उड़ै। तो माँ, तेरे के दिक्कत है? मैं राज करूं, तेरे सुहाण कोनी के? तन्नै बेरा है ना, 1 मिनट भी दूर ना करूं थमनै मैं। ए तो माँ, मिलण आया करूंगा मैं, मैं कौन सा उड़ै परमानेंट रहूंगा? बेटा, मैं थमनै 1 मिनट भी दूर नहीं करणा चाहती मेरे तै, समझ में आई? अर मन्नै पेट पाड़ के जाम राख्या है, दुख आवै है मन्नै, तू उड़ै जागा। माँ, बात तेरी सौ की सौ है, सारी की सारी, लेकिन भावना में बह के नै गृहस्थी जीवन कोनी चाल्या करै। इस ढूंढ में छोड़ के राख्या था हमनै। लड़ाई किसकी थी? तेरी अर बाबू की। पिस्या कौन? मैं अर पवन। काग बोलै मंडेरे पै। तो बेटा, मन्नै थारा खातर के कोनी करया, मन्नै कौन सा बुरा कर रख्या है? हाँ, तो तन्नै सब किमे करया है, मैं नाटदा कोनी, पर मैं हाथ जोड़ूं माँ, अपणे भूले आ जाइब। थारा ढूंढ थमनै मुबारक हो, मैं उसके गैल खुश रह लूंगा। उस बहू नै तू आड़ै ल्या बेटा, जब उसनै रत्ती भर भी दुख हो जा, तो तेरी जूती अर मेरा सिर, आड़ै राखूंगी मेरी बहू नै। तेरे तै मन्नै कै बर कह ली माँ, तू समझदी क्यों कोनी? अगली की मजबूरी है, इकलौती वा, उसका भाई कोनी। हाँ बेटा, तेरा आखिरी फैसला है के यो? हाँ माँ, बिल्कुल, यो अपणा आखिरी फैसला है। तेरी माँ नै छोड़ के जागा तू? हाँ माँ, कोनी रहणा तेरे धोरै। तू कै एक साल की बच रही है? 5 साल, 10 साल, उसके बाद में, उसके बाद तो उसे के तो रहणा है। अरे पैसे के बिना जीणा बहुत मुश्किल है माँ, या बात बखत तै समझ में आगी मेरे। फर्राटा। बीत गया जो वक्त ये मुड़ के फिर ना दोबारा आएगा। टूट गया जो माँ का दिल ये। आज तो हलवा है ना, एक नंबर का बना रखा था, कसूता स्वाद था। अच्छा, मैं न्यू कहूँ थी, माँ तो दो तीन बार कह ली, रोटी कोनी खा रही। अर तन्नै मेरे ती रोटी खुआ दी, या बात बता भी सकै थी मेरे ती तू। तो फिर आप कोनी खाते, अब बता दी, बात कर ल्यो माँ तै। खा ली तो मेरी आत्मा दुख पावै है। भुला चपला के मैं आप खुआ दूंगा। बूझ लो। कड़ै बैठी है? तबीयत भी खराब कोनी लागती, जब दवाई दुआ के ले आवां। आजा तो। हाय माँ, अरे बैठी बैठी रोण लाग रही है, तन्नै रोटी क्यां तै कोनी खाई? भाई, मन्नै कोनी अच्छी लगदी रोटी। क्यों? यो शरीर है ना, रोटियां के सहारे चालै है। रोटियां के सहारे चालै ना तो मन्नै कोनी चलाणा। मर जाऊं तो ठीक सै, इसतै बढ़िया तो। मेरी उम्र भी तेरे लाग जा, क्यों मर जा तू? देख रे, रोण लाग रही है, बात के वा कोनी बतांदी। तू नू बता माँ, इब मेरे बाबू ने फेर किमे कह दी के? तेरे बाबू ने किमे कोनी कही। तो? फराटा चल्या गया घर तै। घर तै? कित गया? के बेरा, नू कहता माँ, मैं किसी छोरी तै प्यार करूँ हूँ। मैं राजी होगी थी, मखा बेटा कोई बात ना, ब्याह कर लिए तू। नू बोला, माँ, वा एक ही सै आपके माँ बापां के। अर वो नू कह कि मैं छोरी गेल्या ब्याह करके उनके घर जमाई रहूंगा। उसने मेरे कानी एक बार भी ना देख्या, न्यू भी ना कही, माँ तू राजी सै अक नाराजी है। इसका मतलब तो वो घर छोड़ के चला गया। आए माँ, एक बात बता, इसका मतलब तो पीसे का मोह आंधा हो गया, हैं? मन्ने कही थी बेटा, अपणे क्यां की कमी है? बोला थमने तो गरीबी में काट दी जिंदगी, मेरे तो कोना कटे। तू चिंता ना करे, मैं उससे बात करूंगा, ठीक सै? अर मैं जाके आऊं हूँ। कोनी आवै बेटा वो। आ जाएगा, अर नहीं आओगा तो आपां वारी सबेरी मिल आया करांगे। न्यू तो सै कोनी, आगो किते अमरीका अर किते और चलेगा दूर। सै तो अपणा आड़े, हैं? न्यू कहा करे, अपणे का है ना सुख होया करे, दुख कोनी होया करे। घर ही तो बसाया है। न्यू बता, तेरी अर बाबू की लड़ाई हो सै, इस चक्कर में मेरा रिश्ता कोनी होता? या बात वो कहवै था। हैं? बोला लड़ाई थारी दोनू धणी बीरां की, अर पीसे हम दोनों भाई। कोई बात नहीं। मन्ने इसा के कसूर करया था भाई? तू बस तो डट जाइए। चल खड़ी हो, रोटी खा ले, मैं बात करके आऊंगा, आजा। ठीक सै, तू रोटी खा ले, मैं जाके आऊँ। ठीक सै ना, मैं बात करूँ उससे। अच्छा, तू रोटी खा ले, रोटी खा ले, ठीक सै ना? हाँ, चल। हेलो, फराटा। दिव्या ए। हाँ माँ। ला फोन आ रहा है, किसका है? मन्ने तो ठा ना आंदा नहीं हो। करिए बात। कई देर होगी बाजते नै। हेलो। हेलो, आप पवन के घर से बोल रहे हो जी? हाँ जी, आप कौन है? मैं जेबी गुप्ता हॉस्पिटल से बोल रहा था। हॉस्पिटल तै? हाँ जी, बोलो। पवन का एक्सीडेंट हो गया और उनकी डेथ हो गई जी। आके और डेड बॉडी को ले जाओ एक बार। माँ। माँ। भगवान, तन्ने के करिया? मौसा, जो होणी थी, वा होगी। वो ना तो थारा जोर चाल्या, ना म्हारा चाल्या। भगवान ने जिस तरह चाही, नू बणगी। पर मैं एक बात कहणा चाहूँ हूँ। बोल बेटा। मैं मेरी बेबे ने ले जाऊँ इबे। संदीप बेटा, मेरा एक बेटा तो घर छोड़ के चल्या गया, अर पवन भगवान ने प्यारा हो गया। मन्ने दिव्या में मेरा सब किमे दिखे है, घर परिवार। इसने ना लेके जा बेटा तू, हाथ जोड़ूं तेरे आगे, मैं जिंदी मर जांगी। मौसी, थारा दर्द न मैं समझण लाग रह्या हूँ, पर तम मेरी बाहण का भी दर्द समझो। थारी जिंदगी तो कट जाएगी, पर इसकी जिंदगी रह पहाड़ बरगी सै। Our new बताओ, या रहोगी ना या, तम इसने देख देख के ना बेटा ने याद करोगे, तो न्यू मान लो, उस दर्द तै ना यो दर्द फालतू होगा। अर मैं हाथ जोड़ के कहूँ मौसी, मैं मेरी बाहण ने ले जाऊंगा अर दूसरी जगह ब्याह देंगे। हाथ जोड़ के कहूँ मौसी, अर मौसा, थारे ती भी कहूँ हूँ, समझण की कोशिश करो। थारी म्हारी आखिरी राम राम मौसा। चल बेबे। बस, चुप हो जा। स्याणा, मन्ने माफ कर दे, बहुत बड़ी गलती करी है मन्ने। देवता जिसा आदमी का अपमान करा मन्नै अपने बेटे खातर, और आज मन्नै मेरे दोनों बेटे छोड़ के चले गए। मन्नै के दिखे इब तेरे बिना? बस बावली, तेरी गलती कोनी, यो सारा समय का फेर है। अर वो कहा करें ना, होणी जिस बड़ चलावेगी, उस बड़ चालना पड़ेगा। अपना अपना दोषी ना माने। अपने कर्म में एक के घर में रह के अलग अलग होना लिख रखा था। ना, मन्नै अपने हाथां अपने पैरां पर कुहाड़ी मारी। इतना प्यार करणिया आदमी, मन्नै हाथां पर राख्या करदा, वो आज मन्नै जूती का बांदा भी नहीं समझ रखा था बेटियां के चक्कर में, कि मेरे बेटे सब किमे हैं, उनके खातर सब किमे छोड़ा। आज उन बेटियां ने मेरे बारे में कुछ भी नहीं सोची। एक तो भगवान ने प्यारा हो गया और दूसरा मेरा बेटा मन्नै छोड़ के चला गया। मैं क्या करूँ इब, मैं कित जाऊँ? राम राम दोस्तों, ये जो आंसू दिखण लाग रहे हैं ना, कोई दवाई कोन घाल राखी, एक माँ का दिल रोण लाग रहा है। थम न्यू सोचते होगे अक ये नाटक बनाओ है ना, जिद आंसू दवाई दुई गेर के काढ देंदे होंगे, लेकिन ना, हम दिल तै बनाओ हां रे। थम न्यू सोचो, एक माँ ते जब दो बेटे अलग होए होंगे और एक के घर में माँ और बाबू अलग अलग रहे हैं, तो परिस्थिति कितनी खतरनाक होगी रे। देखो, जीवन साथी हो तो किसा हो, हनुमान जी सा। मतलब, बेटा का मोह में अपने पति को ठुकरा दिया, क्या ये सही है? और जिस तरह मान ले देखा जा, तो जो पति हो है ना, वो परमेश्वर हो है। और एक मन थोड़ी एक सीन में कही भी थी, जड़ै शील सभा की नारी हो, उड़ै सुत्या भाग जाग जा। अरे एक शब्द में और पंडित जी कहण ला रहा है, राम समझ कर पति की सेवा, के फल लग गए बेल बिना। ढंग ढंग पर पंडित जी महाराज बोलण लाग रहे हैं जी। आप भगवान ने रुष्ट करोगे तो के फलोगे? स्टोरी या थी तो रियल घटना पे, किसे भाई ने म्हारै बताई थी, एंडिंग हमने अपने हिसाब से करी थी। तो भाई घणी के कई कहना था हमने, ये आंसू दिखे हैं, रियल हैं। कमेंट करके बताइए स्टोरी थमने किसी लगी, और भाई लाइक जरूर कर दिया करो। जय हरियाणा, जय भारत।